अंजुमत अलविदा तो या था इंग्लैंड से माशाल्लाह पहली बार ता डेर कोली नक्शे यानी ता पंडेर दावाल और दाई जे पलो स्पीकर से अजान इजाज़त में अलाव शवरता चे रमज़ान अल मुबारक आखिरी जिमादो खो जमातीना बांदी कोरोना वायरस पे वजह सर खल्क पे कोरी नशे दाई वास फल मंजीना को खो या जोना इजाज़त हुकूमत तरफ में अलाव शवाई दे دا ډېره غټه کیسه ده چې په داسې ملک کښې چې چېرې یا اذان دی اوس تصور هم څوک نشي کولی په ملک کښې نن په دا ازود هوا فضا کښې د الله د نوم اعوذ هر سړي ته ورسېده الله د اسلام روشنۍ هر سړي ته ورسوي اور د وبو د الله ختم کو په خیر سره